संगवारी हो, त बड़े दिनों बाद आयन हमन ए आमा पेड़ के नीचे म आमा लेहे, लेकिन अब आमा सिरा गिसे, खतम हो गिसे, त आमा के तो एक भी फल नइ दिखिस हमन ला। चीकू ह पानी म खेलत हे, वो दे। एको ठन नइ हे संगवारी हो, अउ पेड़ से भी फल पूरा झड़ गे हे, नइ हे। अउ बारिश के टाइम भी आ गे हे, बहुत बारिश भी होए हे, देख सकत हव, पैर ह गड़ जात हे चले से। ओ खेत म तो पानी भरे हे मस्त। त बस किंदरई ह होइस हे हमन के, अउ आमा तो एको ठन नइ पाएन, काबर कि अब आमा के समय चल दिस हे। ओती के पेड़ मन म हावय, सुबह एक ठन अंकल ह आके बहुत सारा लेके गिस, मैं चार ठा पाएंव बस ओती के पेड़ म, काबर कि ओह उठा के ले गे। अउ हो सकत हे शायद एहू मेर भी आए रहिस होही, अउ ए कना के ला भी एको दू ठा गिरे रहिस होही, तेला ले गे होही शायद। त आज तो आमा नइ मिले संगवारी हो। चला जाए अब, हमन सुबह के निकले रहेन, अब बहुत टाइम हो गे हे, धूप भी आ गिस हे, आप मन देख सकत ह। त अभी जल्दी से हमन घर चली। त बाय बाय संगवारी हो। संगवारी हो, बहुत ही ज्यादा कीचड़ हे खेत म। हमन आए तो रहेन आमा लेहे, आमा तो पाएन नहीं, दू तीन ठा पाएन, लेकिन ये कीचड़ म चलना बहुत ही मुश्किल हो गे हे संगवारी हो। देख सकत हो कैसे गड़ जात हे मोर पैर ह। गाँव म रहे के एक ठा फायदा भी हे, एक ठा नुकसान भी हे। चीकू ह तो मस्त खेलत हे चिखला म, मैं ह एती सटक जात हंव, ओतको म ओहा आके मोला परेशान कर देथे। चप्पल मन ला ले लेके भागत हे। काश मोर बेला बेटी रहतिस त कतना खेलतिस ओह भी। ये सब ला पहली बार वो भी देखतिस चीकू के जैसे। यार, एती बहुत ज्यादा चिखला हे, एती शायद ज्यादा गड़ जहां मैं, चप्पल ला शायद हाथ में उठाए पड़ जाही। क्या करूं यार, मोर चप्पल के का हाल हो गिस हे। अरे बाप रे, अरे चीकू को तो देखा यार। चीकू, कैसे करत हस बेटा? आजा यार। मोर चप्पल, मोर पैर, मोर एक ठा पायल ह गिर गे हे रतिहा के बिस्तर म। अक्सर मोर पायल ह बिस्तर म गिर जाथे। आ ना बेटा, आ जा दे, पानी में धो देवां काय चप्पल ला। ओती पता नहीं पानी मिलही कि नहीं। हाँ, हाँ, मिलही, मिलही। ओकना गड्ढा में घास हे, तेमा मिलही। लेकिन इहू में धो देथन, का पता पानी सुखा गे होही त, सुखावय तो नहीं। चल, थोड़ा बहुत तो धुल गे मोर चप्पल। चीकू, आजा। बाप रे, फिसलत हे। पैर रखे से का हो जात हे जमीन में, देखो। चीकू, आगे बेटा, देख कैसे हो गे रे। चल, चल बेटा, चल, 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 चल। ये दे पुटू निकले हे संगवारी हो। हमन के गाँव में असने अभी थोड़ा और बारिश के टाइम जैसे जैसे आत जाही ना, वैसे वैसे पुटू निकलत जाही, मशरूम। ए हा लेकिन खाए वाला नो है, खाए वाला हा अभी थोड़ा दिन में निकलही। ओ कना पानी हे संगवारी हो, मैं मोर पैर अउ चप्पल अच्छा से धो लहा। थक गे, बहुत ही ज्यादा धूप आ गे संगवारी हो। अभी गर्मी हो गे, गर्मी होथे, मतलब धूप के वजह से। अब हमन ये आमा के चक्कर में किंदरत किंदरत बहुत ज्यादा लेट कर डारेन। अउ वैसे हमन लेट से निकलेच रहेन। ए दे पानी ले तो कहत रहेन, धो लहा करके। ए ले तो बहुत चिखला हे बाबा। अच्छा, वैसे करना थोड़ा बहुत धो डारे रहे था। अभी तो मैं जितना हो सका तो धो लेथा, चप्पल ला पिन लेथा। चल बेटा, आजा कम। संगवारी हो, अब ये चिकू चुचू करही। अभी तो हमन के गांव ह दिखत भी नहीं है, बहुत दूर जाना है। त घर चल के मिलत हन या फिर रास्ते में भी मिलत हन, लेकिन ये शॉट ला अभी क्लोज करत हन संगवारी हो। बाय। संगवारी हो, त ओ कना घला एक ठा आमा पेड़ हे। सोचत हंव कि जाया जाए कि नहीं जाए, लेकिन सोचत हंव। चीकू कम बेटा, कम। स्ट्रीट डॉग आ गिस हे। चीकू कम बेटा, उधर नहीं जाना, कम। ये लोग ही मेरे बेला को लेके चले गए, काट दिए। कम बेटा, आ जा, नहीं डरना बेटा, मैं हूँ, कम। चल बेटा, तो यहाँ पे नहीं जाएंगे संगवारी हो हमन, काबर कि धूप बहुत ज़्यादा आ गिस हे संगवारी हो। और चीकू ला भी बहुत गर्मी होत होही, मोला भी। घर भी जाना है, घर भी जाके झाड़ू पोछा करना है, तो चला जाए। अउ वो आमा रुख मा शाम के जाहूँ, शाम के फिर आथन हमन वॉकिंग करे, तो शाम के टाइम में चल देबो। कम बेटा, गुड बॉय। तो अभी चलत हन संगवारी हो।